नमस्ते प्रणाम हर हर महादेव। पारिवारिक गम खुशी में स्वागत बरुआ सब बन रही जा भाई रो सब को सरकार के बारे में बात बताओ तनी। एगो नया नया गीत वायरल भइल बा कि हिले के पलंगिया तो रोज हिलता, अरे बाकी भातार में न मजा मिलता, अरे चौकी पहुँच नइखे, अरे सही से मिलनवा बलम के बांगुर बा बेलनवा। तो भाई हुई गाना बड़ी वायरल कइल बा। आ यही बीच में हम लोग सबको वो गीत सरकार के तरफ से ले आइल बनी। अरे वो सबके अगर अच्छा लगी तो भैया दिल से तने शेयर कर दे जा, लाइक कर दे जा, कमेंट कर दे जा। ले है रे वो सब सुनिए एकदम गीत। अरे बढ़े के महंगाई तो रोज बढ़ता, बाकी हो जनता में ना रहो तो मिलता। अरे बढ़े के महंगाइया तो रोज बढ़ता, बाकी हो जनता में ना रहो तो मिलता। हर चौकी पहुँच नइखे, सही से सुनवाई सरकार के, कान में रुआ ठुसाई बलम के बांगुर बाटे बावला, बलम के बांगुर बाटे बावला, हरे राजा के बांगुर बाटे बावला, राजा के बांगुर बाटे बावला।